पूजा। हाँ माँ। बा नै बैठकी भतेरी गाल में हांड ली, इब मेहंदी लागी सै, बाहर ना लिकड़िए बेटा। कोना लिकड़ूं। हाँ। अर सुण मेरी बात, देख ले कितनी चातर है तेरी भाभी, अर मेहंदी कितनी सुथरी छापी सै, हैं? यो नेग तेरी भाभी नै दे दिए मेहंदी छापण का। मैं के दे दूं काकी, नेग तो तम ए दोगे, मेरा काम है बस लगवाण लगवाण का। चल, लगवा लिए। 5100 रुपये मैं दे दूंगी तेरे नाम के। ठीक सै। ओके। नेग तो भतेरे आ जाएंगे, लेणिए जाणै। ए बेटी प्रिया, बेटा वो शीशा दिखाए का भी होया करै है, बारोटी बटेऊ आवैगा जिद। हाँ ताई, बेरा है उसका तो मन्नै, चिंता ना करो, बाट देख रही हूँ, 21,000 रुपये लूंगी पूरे। बेटी, 21 नहीं, 51,000 रुपये लिए, ठीक सै, अर हम किम्मे कोनी बोलां बीच में। हाँ बेबे, 51,000 देंगे, हाथ में आ जाओ जब सै ना। माँ, कोई ना दे, सब कहण की बात है, सौ का पत्ता दिखाओगे। अर घणे रुपया आले है ना, घणे टटमुंजी पाया करैं। देखी जाएगी बेबे, वा तो। अच्छा, मैं नू और कहूँ थी, माँ आली बात ठीक सै, इब तू घर तै बाहर ना लिकड़िए, तू मानी कोन्या है। कोना लिकड़ूं भाभी, बस तम तो चोए में आगे, एक के बै तो गई थी बान बैठे पीछे बाहर। और पूजा, बहुत घणा खतरा होया करै, तन्नै ना बेरा, जो नेगेटिव चीज हो ना, वे घणी आकर्षित हो इस टाइम पे। ठीक है सै, मटणा में खुशबू हो सै बेटी। अर इस चीज की ना बचाव इसे खातर कहा करै कि दुल्हन नै दूल्हा हो चाहे, वो भीतर रहा करै बान बैठकी नै। ठीक सै। ज्यातै रोक्या करदे तन्नै, मन्नै हांडै, ए मन्नै बेटी, हांडै। रीति रिवाज चालते आए, पहले संटी राख्या करते हाथ में, अर ईब कांगणा में एक कील पो देवैं हैं के चाबी, बस। थारे बेटा धोरै फोन कर ल्यो ना, सामान लेण जा रहे थे, लिया गया कि ना, सारा मिल भी गया कि ना, किम्मे ना बेरा। काम की चीज तो कोई सा भी कोन कर रहा। मैं मांड दूंगी इसकै मेहंदी माँ, थम भीतर संभाल ल्यो इतने किम्मे, वा बुआ भी आण आली सै। ठीक सै, मैं थोड़ा सा नहीं ठांदा बेटा, आंदा होगा, रास्ते में होगा, आ जाएगा। हाँ, पीसणा कर ल्यूं बेटा मैं। ठीक सै। और के? मांड ले तू, ठीक सै, मैं भी देख ल्यूं भीतर, हैं? ये भी खड्डे घणे होगे। किधर? हाँ। मैं तो एक बार काकी हर कै जाऊँ, मैं छालनी लेके आऊँ अपणा। काकी हर कै पाछै चली जाइए भाभी, पहले चाय बणा दे, तड़के लिकड़ के गए थे। चाय कौन पियोगा, नींबू पाणी पीवांगे। चाय का भूखा मरदा है तू भी कुलदीप, नू ना देखता ही माहौल के है, चाय तो चढ़ी ए पाओगी। बाजार में 10 रुपया की चीज भी कोनी खाई, बूझ ले भाई साहब। अरे नींबू पाणी पीवांगे, चाय कोन्या पीवां। चीज खाण गए थे थम, और सामान? सामान पिकअप डाला कर राख्या, उसमें आओगा, ये स्कूटी पे सामान आओगा। तो कद आओगा फिर? आण लाग रही गाड़ी, ये पीछे पीछे आण लाग रही थी। तो वो सचिन तै कोन्या बेरा ना कित चला गया, उस तै बैठक साफ करण की कही थी। कुलदीप तू कर दे, सामान उस समय रख्या जागा सारा। ले, इब यो काम भी मेरे बट्टा है के? भाई गैल लाग के करवा दूंगा रे, मन्नै दिखो। जा, कर ले, अर चा चढ़ रही है। सारे लुगाई आले काम भी म्हारे कन करवाओगी तू? इसको मैं नू कोई पता, ब्याह सिर पै आया भी ना है, दो दिन बाकी है कुलदीप। जा, जा, भीतरा हो ले। क्यों टाइम खराब कर रहा है यार, तू कित जा है? कित ना, काकी हर कै जाऊं। के ले आवी काकी हर कै? छालनी ले आऊं सूं अपणे। अच्छा, मेरे तै बता दे, मैं ले आंदा। इब एक छालनी खातर आए हुए उल्टे जाओ थम। तो के करूं, तो जाणा पड़ा। इब काम पड़ेगा, किस किस की मांगेगी रोज? आज अरे कोई कोन दे अपणी। ए भगवान, मैं नू कहूं चावल घणे बण गए, छोटी छालनी तो अपणे भी है, ये चावल पसाणे हैं बस। जाओ भीतरा हो ल्यो। अरे या काली टी शर्ट में नाटी थी ना, ना पहर के जाइयो, देखियो पसीने। पसीने फिर आवेंगे, गर्मी में तो पसीने आवेंगे, और क्या होगा? ठीक सै, इसनै तो साइड में ल्या द्यो, मैं एक बार ले आऊं भाज के। जल्दी आइए यार। हाँ, कदे जाके बैठ जाओ, तू बात सुणनी भी घणी सै। हाँ, मन्नै बेरा था कितना काम करै है तू। सारा दिन स्कूटी पै हांडवाया था हड़े, घाम में काला और कर दिया। हाँ, ठीक सै भाभी। देख तू मेरी मेहंदी देख, किसी लाग रही है। मेरी भाभी नै लगाई थी। इब तो सुथरी तरियां सूख भी ना ली है। तू एक बात बता, मन्नै तो याड़ै पहली बार देखी, बाहर रह्या करती के? अच्छा, जब्बे तो भीतरे भीतर रह्या करती। मन्नै आज तै पहले तो देखी तो कोनी कदे याड़ै। चल कोई ना, इब तै रोज आया करूंगी मैं छत पे, रोज बात करया करूंगी तेरे तै। वो भी मन्नै बढ़िया लाग्या तेरे तै बात करणा। पूजा ए, ए पूजा। ए माँ बैठे, ए माँ पेशाब भी कोन करण दो ढंग तै। प्रिया, पूजा कित सै? पूजा कित सै? उरै होगी भीतर कमरे में। बेटी, मन्नै सारे कै ढूंढ ली, कोई सा कमरा में भी कोई ना। माँ, वा ऊपर तो ना गई छात पे? तो ऊपर के करण जावै थी, हरामजादी नै शर्म कोनी आई के? अर माँ, कांगणा बंध रह्या हाथ कै। उसकी तो मेहंदी भी ना सूखी है। मैं तो मेहंदी लगांदी ए काकी हर कान चली गई थी छालनी लेण। इसकै तो दो थप्पड़ नहीं मार देती? माँ, तू चिल्लाओ ना, कोई बात ना, मैं एक बार ऊपर जाऊँ छत पे, मैं देख के आऊँ। देख्या, अर अच्छी ताड़ दी है उसनै। हाँ, नाटी थी। ए बेटी, तळै ऊपर कित मत ना जाइए, फिर के कहणा मानना सै? और कोई आओ ब्याह में या ना आओ, पर तू जरूर आइए मेरे ब्याह में। तन्नै तो मैं स्पेशल लेण आऊंगी। और के? किससे बतलावै तू? या कित गई? इब तो याड़े खड़ी थी। कौन खड़ी थी? वा भाभी, जिससे मैं बतलाण लाग रही थी। कौन सै? इब तो याड़े थी, एकदम तै कित गई? काकी मंजू थी के? ना, काकी ना थी, भाभी थी। कौन भाभी थी, मन्नै नू तो बता। अर फेर किते दाएं बाएं जाण का राह भी कोन्या, कड़ै चली गई? या तो मैं सोच रही हूँ, एकदम तै चली कित गई वा। एक बात बता, तेरे तै किसने कही थी छात पाण की? तू एक आधा थप्पड़ खा लेगी, कंट्रोल में रह ले। भाभी, मैं नू ही आ गई थी ऊपर, नीचे कोई भी ना था, मेरा जी ना लाग्या एकली का। कोई क्यों ना था? वा बुआ बैठी रे। बुआ धोरै मेरा जी ना लाग्या, वा बंड बंड करै। फिर वो ऊपर किससे बतलावै तू, वा बता। वा थी वा भाभी जी आली बहू, उससे लाग रही थी मैं बतलाण। न्यू क्यां तै करण लाग रही है? अजय आली बहू बळ के मर रही है। उरै कित तै आगी वा? बळ के। बेशरम, तू कॉलेज में रह बाहर, तन्नै कोन्या बेरा किसे भी चीज का। वा पाछले महीने बळ के मरी है और तू नीचे चल तू। किस तरह उसके भाभी? तू नीचे नै हो। भाभी, क्या था? क्या हो गया? इसके काम देख लो। कड़ै कड़ै देखूं मैं इसनै? कड़ै थी तू? छात पर थी माँ। गोबर खा थी छात के ऊपर तू? मैं बताऊं क्या करै थी? उस रांड गेल्यां बतलावै थी या। कौन रांड? वो बळ के मरी थी पाछला महीना, अजय आली बहू। हे भगवान। ओए, उस गेल्यां? ए माँ, पागल हो रहे हो क्या तुम? वो जीती जागती खड़ी मेरे सामने ठीक ठाक थी, वो मार रहे तुम जीते जागते आदमी नै। पागल होगी के तू? महीना हो गया उसनै मरी नै। वा क्यूकर किलकी मार मार मरी थी, बेरा भी है तन्नै इस बात का? अर रोई थी मैं, अर मेहंदा लगा के किते हांडी है ना, पर क्या टिकै थी, खुले छोड़ के लूटा नर। सब पर लत्ता गेर लिया। ईब के लत्ता गिरवाओ हो? ए, माँ, मैं चली कित गई, छात पे तो गई थी। माँ, मैं तेरे तै पक्की कहूँ, वा रांड इसके मैं रम रही है। तू मान चाहे ना मान, इन्नै दिखा ल्यो कितै। ये कौन सा सेवड़न बुलावां, 2 दिन पाछे इसके फेरे सैं। ठीक है ताई तू, कोई कोनी आवै, वे भी महीना महीना लगा दे इलाज करण में। अर माँ, तन्नै बेरा है, ये ओपरी पराई फेरां में फिर ज्या ना, तो कद्दे पैंडा कोन छूटै इन तै। बेटी चुप होगी थम। इस बात नै आड़े की आड़े दबा दो, ना तो छोरी के फेरे रुक जाएंगे, के बेरा कुण सिकात मार देवेगा। माँ, तू किसी बात करण लाग रही है, जै इसके अंदर वा उभर आई, तो इलाज करवाणा पड़ेगा, फेरे क्यूकर कर देगी तू? इब 2 दिन में के इलाज होगा? क्या तो कोनी होगा बेबे, 2 दिन में, 2 घंटे में हो जाए इलाज तो। किसे नै तो बुलावां, किसे नै तो दिख। भाभी, ये इसी बात करै तो अच्छे भी लग के। तू इतनी पढ़ी लिखी हो गई, इसी बात करण लाग रही, तेरा दिमाग फिर लिया के? तू तो बोलै ए मत ना, अपनी बत्ती नै बंद कर ले। पूजा, गाल में एक लुगाई नै भी दिखी थी वा, इब 10 एक दिन पहले। उस लुगाई का मरे पैंडा छुट्या है, उस लुगाई नै खुद कै आग लगा ली। अरे कही थी बेटी, बाहर ना लिकड़िए, ये बाल बांध लिया कर, पर इसकै कोन समझ में आवै, या तो अपणा आली चलावै सै। इब ना तो तन्नै पार्लर में जाणा बाहर, या बता दी है, आड़ै आ जाएगी वा तैयार करण नै। ना, बस। इसकी तैयारी भी नहीं करवावणी, घर नै लत्ते पहरा के ना फेरे दिवावणे सैं बस। कोन बेटा, कर लूंगी बात मैं। माँ, या छोटी बात कोन्या, थम सोच के देखो। अर के बेरा कै बार की बतलाण लाग रही है, अर के के फूक के गई है, यो भी बता दे। अर करण के गई थी तू ऊपर? वो भी 12 बजे कती। मैंने तो उससे न्यूए कही थी, मखा तू म्हारे ब्याह में भी आ जाइए। हाँ। भीतर हो, भीतर हो, चल भीतर आ। रोक दे ना। कमीनी सी नै फोड़ दिए म्हारे तो करम जिंदा जी। ए, मैं बात करूंगी उससे, एक भाई जाणै सै स्याणा नै। ना, बुला लूंगी, स्याणा नै बुलाऊंगी मैं। ठीक सै, जा तू कर ले काम। मैं घर नै रुक्के मारण लाग रही सूं, आड़ै बैठ्या सै, नू कहता संग को निरमा। वो छोरी चाबी लेके आवै थी माँ, उसतै नू कही थी मैं बाजार में जाके आऊँ और चाबी ला दे, डॉक्टर के जाऊंगा। वा चाबी ले आओगी जी, तू बाजार में जाएगा? ले आओगी तो ले आओगी, ना मेरे पास, मैं जाके ले आऊंगा। तू तेरे लिए बता, के कहवै थी माँ? मैं न्यू कहूँ थी, वो तेरा दोस्त कोनी, वो बूझा बाझा करया करै, वो ओपरी आपरी भी काढ्या करै है वो। दोस्त वो सतवीर आला छोरा? हाँ। के हो गया? के हो गया? उसनै ऊं तो तू कदे घर नै ना बड़न दे माँ। भाई, जरूरत सै उसकी, ठीक सै। वो पूजा कै गड़बड़ हो रही सै, उसनै लिया। गड़बड़? हाँ। के हो गया माँ, के कहण लाग रही है? के कहण लाग रही, वा तेरी भाभी न्यू कह थी माँ, या छात पर खड़ी खड़ी है ना, वो अजय की बहू कोनी मरी थी जळ के? हैं। उसतै बतलाण लाग रही सै। ए माँ, कुण सा जमाना में जियो, आज के दिन ये बात कोनी होवे, पहली होया करदी, अनपढ़ लोग थे, वे मान्या करदे इन सब बातां ना। सारी चीज है इस दुनिया में, ठीक सै, अर इसका ब्याह धर राख्या है, अर ब्याह में तो पक्का पक्का होया करें इन चीजां, जिदे तो कहा करें, कांगड़ा बंधे पाछे बाहरणा ना चाहिए, मेहंदी लागे पाछे बाहरणा ना चाहिए, इयरिंग टिकी नहीं घर में। बूझ ले, कदे इसका वो छोरा पसंद ना हो जब करदी हो नखरे। पागल हो गया के तू? मन्ने सारी बात कर ली, तेरी भाभी ने भी देखी सै, ठीक सै? भाभी ने भी देखी? हाँ, भाभी ने बताई मेरे ते आके तेरी ने। फिर तो माँ जरूर किमे न किमे दाल में काला है। हाँ, बस तो फिर पागल थोड़ी सूं मैं। अर जाके ना, अर उसने बुला ल्याइए। ठीक सै ना? उसका पापा जाया करे काम पे, चेजप लाग रहा है, सांझ ने आओगा घरी, ईब जाण की के फायदा? इलाज तो रिंगट करे है, बाप का के मतलब सै आपी ने? तो रिंगट भी ना आपका बाप तो बूझे ओड़ काम भी कोनी करे। जब उसके घर आले इजाजत देंगे ना, जिब वो माला ठा के उरा होगा। तो आड़े प्लान बनाई जाइए, उसका घर तक ना जाइए, इतने या रिंगटी मर लेगी। ले, चल जाऊंगा मैं तो। हाँ, चल जाइए, चाबी ले ले भीतर तै आके ना। बेटी, बटना का एक सूट राख्या कर, ये दोहरा दोहरा ना बदल्या कर तू। ए माँ, के बात होगी फिर? अर पूजा। ले, भाभी आ गई। तेरा लहंगा देगी वा टेलर ने। वा तो बुलावे थी माँ, फिर मैं ही नाट गई। मखा आवै कोन्या, तू ये दे के जा। एक बार दाऊ पहर के देख लिए इसने ठीक सै। तो भाभी, मैं उड़े पहर के दिखा आती, और जा अगर फिटिंग वगैरह में कोई दिक्कत होती तो वो गेला की गेल मार के दे देती मन्ने। तू मान जाएगी? जब तेरे तै कह दी घर तै बाहर कोनी लिकड़ना। मान रही हूँ मैं तै, ले आड़े आ जा। ना बस मैं आड़े टेबल ले लूंगी। भाई बेटा, न्यू कह दी घर तै बाहर ना घालणी हमने। तू फिर अपनी जिद छोड़ दे, या तेरी भाभी री तेरा आगा आगा लाग रही है काम करने। देखिए भाभी, तो कित चली गई माँ मैं? अच्छा ठीक सै, थम लड़ो घुलो ना। अर मैं न्यू कहूँ थी, वो तेरे एक भाई का दोस्त आण लाग रहा, वो तेरा झाड़ा लाओगा। माँ, वो बुलाया है और थोड़ी बहुत देर में आ जाएगा, इसने बाहर ले आइयो थम। प्रिया, तुम बावली तो ना होगी? हम ना बुलावां किसे स्याणा ने भी, पूरा खामखा आड़े दिक्कत और कर जाओगा, और छोरी का ना हो रहा किमे भी, या दाऊ ठीक सै। माँ, तू बावली हो रही है के? मरोड़ी लुगाई बतला के गई है इसकी गेल्यां, क्यों उसका बार बार नाम लुआ हो तू घर में? या छोटी बात कोन्या, इब या उरे सिर हलाओगी, किलकी मारेगी, जद्दे बेरा पटेगा के किमे दिक्कत सै। तो बेटा, मरे होड़ तै न्यू उघड़्या करे, अर क्यों बार बार उसका नाम लेवा सै? मैं इसने न्यू कहूँ, पूरी बाजू के सूट पहर लिया करे। इब एक दिन में क्या हो जाएगा, काल के फेरे हैं, एक दिन में और लिकड़ेगी या दूध बरगी। बूझ ले भाभी, इससे क्या हो जाएगा, दिमाग चल रहा है इसका तो। तू ठीक तो सै ना, मन्ने सच्ची बता। भाभी, मैं दाऊ ठीक हूँ, तू घणा बहम ना पाले, टेंशन मत ना लेवे, जो काम है वो कर लो तम। मेरे पाछे लाग रहे हो सारे। अच्छा, तू बता, रात ने सोई थी, तन्ने सुथरे सपने आए, नींद आ गई थी ढंग तै? भाभी, मैं दाऊ सोई थी और कुछ ना दिख्या मन्ने सपना में ऐसा। सच्ची बता दे, वा लुगाई तन्ने दोबारा दिखी है? ना भाभी, कोनी दिखी। तू लको मत ना करे, जो बात सै वा सारी बता दे तेरी भाभी आगे। पूजा, आगे जिंदगी बर्बाद हो जाएगी, मैं बात बता दूंगा तेरे तै। आगे बालक चिलक सब क्यां ने तरस जाएगी तू। भाभी, एक बार दिखी थी बस, वो लास्ट की ये बात जो हुई थी ना, मैं उसने ब्याह में आण की कहूँ थी। हाँ। तो वा मन्ने न्यू कहवै थी, तू मन्ने लेण आ जाइए, मैं थारे घर आऊंगी। बस इतनी ही दिखी थी। फिर के था? किमे ना था माँ, फिर इस तै आगे कुछ ना दिख्या मन्ने। ठीक सै तो, इब आगे उसने याद ना करियो। अर बेटी, काल काल का दिन टप जाण दे, परसों तो लाडो पराई हो जावेगी। ठीक सै माँ। तू ठीक सै ना? तू बासी तो। ओए माँ, बासी आ गई तो के भूतनी आ गई मेरे में। इबे एकली हूँ, दाएं बाएं भाज रही हूँ सब क्यां में, माँ भी। पर मन्ने लगे वो आ लिया बाहर माँ, वो उनका दोस्त। तू चाल खड़ी हो, मैं इसके धोरे बैठी हूँ, तू जा एक बार। ठीक सै माँ। और अगर लगवाना है झाड़ा तो लगवा ही लो। ए बेटी, मैं नाटगी ना, क्यों बार बार जिक्रा करो हो? हमने नहीं लगवाना झाड़ा, म्हारी छोरी दाऊ ठीक सै। अरे मेरे तै बढ़ के स्याणा ना सै वो। सुन ले बस, इब इसके धोरे बैठी रही है, फालतू चपर चपर बोलेगी। पूजा, तू सही बता दे, ठीक सै ना तू? भाभी, मैं ठीक ठाक हूँ, तेरे आगे बैठी हूँ ना। हाँ, ठीक सै। एक बार यो लहंगा ट्राई कर लिए सुथरी ढाल। हर मेरा भी लहंगा देखे कौन। मैं तो देखिए भाभी, सुथरा तो घणा ही लाग रहा है। और फिर महंगा भी कितना आ रहा है, देख। पसंद भी तो तेरी है। ए, मेरी तो के पसंद है, तेरी ननद पसंद करके गई थी। इब वा पसंद करके तो मैं नाटूं थोड़ी, मैं भी न्यू कहूंगी सुथरा है, और ना, वो भी सुथरा है, किमे कमी कोनी लहंगे में। बस तू इसके बोझ तले दब ना जाइए, कदे जी लिकड़ जा तेरा। इतनी मरी होड़ी कोनी मैं, इसा तो खवा प्या रख्या तमने मेरा है, यो बोझ तो चा चा में ओटे लेगी तू। और के? अरे किमे लागे इसके घर में? लागण के है, और भीतर घूमण लाग रही जलोड़ी, चारों कोणा में बैठी वा। तो इसमें के सुपने आ गए, किमे कोन्या। मान्या करो किम बात है। के हो रहा है यो? भगत जी, हाथ जोड़ां हां, म्हारे घर में ना है किमे भी, अर म्हारी छोरी भी ठीक सै। किसी बात करे सुदेश तू? के बात? चाहंदी कोनी के मेरी छोरी ठीक हो जा? तो छोरी को कह रहा है, छोरी दाऊं ठीक सै, टेंशन ना लिया कर फालतू। अर घणे स्याण्यां के चक्करां में ना पड़्या करे। स्याणे चक्करां में? आ, इसने दिखण लाग रहा, ये काम कर रही हो। इसका तो चार आंख सै, म्हारे दीदे फूट रहे हैं, म्हारा ना सै किमे भी। इसका मतलब वा बहू झूठ बोल रही थी के? वा न्यू कहती छात पर खड़ी खड़ी पूजा बात करण लाग रही थी। ओहो, सारे ब्याह के गीत सच्चे हो हैं के? ए, वो बालक सै, उन्ने बोल दिया, फेर हम के सच्ची मानांगे उनकी बातां ने? बुढ़िया, खता खा जाएगी, लागे तू भी जीण तै धाप ली, दिखण लाग रही है घर में। भगत जी, वा भी देख लेंगे, कुछ होवेगा। तू किते दूर कोनी, फिर बुला लेंगे, ब्याह तो लेण दे म्हारी छोरी का। वाह भाई वाह माँ। और जिम्मे पाछे चढ़ू होया करे, जब इस घर के उल्टे लाग जाएंगे, एक आधा आदमी मरे जागा, पाछे चाहे बुलाइए और चाहे ना बुलाइए। और छोरी बेबे मेरी सै, तकलीफ उसका सै। के बात, तू चाहंदी कोनी के उसका इलाज होवे? मन्ने बेरा क्यों नाटै मेरी माँ, रुपया खातर नाटदी होगी, मैं कर दूंगा इसका हिसाब किताब, पाछे मेरे धोरे दे दूंगा माँ। ये तो अरे बेटा, दोनों बावळे हो गए। न्यूं तो रुपया की गावै है, न्यूं तो मेरी छोरी की गावै है। और हम भाड़ में पड़ां, हमारी छोरी है कोनी। बुढ़िया, दिखे तो इस घर में किसे की भली। ओ बाबा, हाथ जोड़ू हूँ, और तू जा, जा, तेरे घर नै दे आऊंगी 100 रुपये। माँ, के जरूरत थी तन्ने इस तरह बात कहण की? तन्ने न्यू बेरा के स्याणे इसे होवै, तन्ने नाराज करके भेज दिया। घर में किमे इसी अलाबला छोड़ जागा, सारा कुणबा भुगती जाइयो। किमे छोड़ के ना जावे, भगवान का नाम ल्यो, अर डरण की जरूरत ना सै, छोड़ जावेगा अल्ला बल्ला। बावळे ना होया करो, स्याणा नै सारा बेरा रहवै है। कुण तो गली में मरया सै, कुण जिया सै, कुण बीमार सै, हाँ। इनकी खबर या सै। वो नराने खीर खा के गया था दिन आले दिन। और माँ, एक बात बताऊं, तू है ना पक्का जिद्दी रड़ियल है। तू न्यू समझे के सही होण ला रहा, के गलत। किसी दिन बुरा होगा ना, फिर तेरे ऊपर बात आओगी, सोच लिए। वो भी स्याणे की वजह तो बुरा होया करे। सही। ये तो घर में नहीं बड़ने चाहिए। रखड़े स्याणे दीवाने बड़ा रखे करो। बेटा, बेबे तो गड़बड़ थी, और बहू ने कही थी, तो बोली, "माँ, इसका इलाज करवा दे, नहीं तो है ना, इसका फेरा मांगी ना, तो जिंदगी भर रोना रह जाएगा, इलाज कोनी होगा।" ए माँ। जो 100-100 साल टाट में मारी बैठे हैं, उन आदमियां ने ज्ञान कोनी, बड्डे बुड्ढा ने। बूझ के देखिए, धरती के ऊपर सारी चीज होया करे। अरे स्याणे घर खाणे, इन तै तो बाबा राम बचावे। माँ, रहने दे, चल भीतर ने, ये कोनी मानना बात की। तो इसका मतलब वा छोरी नौटंकी कर रही है, अक उसने चाह सै। अरे भाई। कोई ना, रहने दे, हो लेण दे, क्यों ब्याह में आड़े कलेश मचा रहा है? चल, चल, माँ, मैं जाऊँ। ठीक सै, करो तैयारी अपनी, जो होगा देखा जाओगा, किम बनेगी वा। ब्याह की तैयारी कर लो भाई। कि मैं काम लिख रही ना, वो बढ़ेगी, टाल। दो दिन रह रहे हैं, आज का काल का दिन काट जाओ। हलवाई ने देख ले, मिठाई बन गई कि ना। जा, जा, अरे जिद्दियां में लग गए तो दादा। चल, तू भी काम कर ले। कर लूंगी मैं तो, चल। सुनो। हाँ बेटा। एक तो मन्ने शीशा बताओ, वो किधर है? और नीम की डाली, वो अपने तो सही कोन्या। नीम की डाली तो है ना, कुलदीप कने मंगा ले। और शीशा और वो सारा सामान इकट्ठा उसमें धर रखा, जो आरती आली थाली सै। आरती आली थाली में शीशा? ये बुआ तै भी 70 बै कह राखे, तू चीजां ना छेड़्या कर। एका दिमाग बूढ़ा हो लिया। तो न्यू बोली, आरता करांगे तो उड़े तो थाली में धरूंगी, वो उड़े कौन है? मैं किसने भेजूं दुकान पर खड़े पानू, बता माँ। बेवदी सी, यो देख रही हो, जला दिया। बता। हे भगवान। अरे एक बात और थी बेटा, वो टूम संभाल ले तू। हाँ, टूम तो मैं संभाल लूंगी। लिया है के करना है? लिया है बेटा। तो माँ तने बताई भी कोन्या, वो चैन थी मेरी सुनार के, वा भी आज यार तो गल में गेर लियो, सुथरी लागे। लुगाइयां में बैठी थी, ये बता दूं टूम घरां आ गई, काल ने किम बात हो जाए, ब्याह का काम सै। ना, सही बात है। हाँ। फिर मन्ने न्यू बता, चैन? चैन भी मैं सै। हाँ, बस तो पहर लिए, पहर लिए। हाँ। और यो मंगलसूत्र पहर लियो। ना, कोई ना, तेरी चैन सै। और पहर लिए। पूजा तैयार हो ली, देख ली थमने? ना, कोन देखी सै मैं। देख के तो आओ, कितनी सुथरी लागण लाग रही है। हाँ, कर दी। के करां माँ, पार्लर आली वा तो आई कोन्या, रुपये तो बतेरे ले लिए उसने। या गांव वाली आई थी, या इसी सिंपल सी तैयार करके गई है। उसतै अच्छा तू ही कर दे रे, तन्ने सारे काम आवे सै। माँ, के जरूरत थी दूसरे ने बुलाने की? कम से कम 1.5-2 घंटे लाग गए, फिर ये बाहर के काम कौन संभाले? या बात भी ठीक सै। मेरी तो फिर किसी बन रही है, न्यू लगा ले। कोई ना बेटी, आज आज का काम सै, पाछे आराम करिए, तन्ने कोई किम्मे कोन कह, आगा मैं आप सुलट लूंगी। या तो है माँ, बाकी बतेरी सुथरी लाग रही है, चिंता ना करो। पार्लर वाली तो भी भूरी बांदरी बना जा है। अर बेटी, नेचुरल दिखेगी ना, तो ही सुथरी आवेगी। लिपा पोती हम किमे कोनी धरया। माँ, थोड़ा बाहर भेजण का डर था, ना तो 40-50 हजार रुपये दे राखे उस सैलून आली तै, दां सुथरी तैयार करके भेजै, पर इसी आफत आ गई, इब के बतावां। बेटा, उसकी तबीयत ठीक कोनी, मन्ने भी लागे सै न्यूए, अक इब ठीक सै वा? ना माँ, तबीयत तो पेट में गर्मी हो रही, उस वजह तै ठीक कोन्या, क्यों रोटी पाणी तो खा ना रही। बाकी इसा उसा कुछ कोन्या। नींबू पाणी बणा दिए तू उस खातर। वो तो मैं टाइम टू टाइम दे चल रही हूँ। फिर वो टूम तन्ने दे दूँ के मैं? हाँ, ले दो, मैं अपनी पेटी में धर लूँगी, आ जाओ। हाँ, वो पराए भी दिए उसने। मैं कहूँ था ना आर्यन तेरे ती, उरे ती लाइट लाग जाओ तो के बिजली पड़े थी। भाई, बिजली तो किमे कोनी पड़े, ठीक सै। तो इतना खर्चा लगण लाग रहा, 2000 रुपये और लाग जावे रे। हाँ, कूलर कालर लगवा दिए तन्ने धर्मशाला में? लगवा दिए, कूलर भी लगवा दिए, खाट थी सारी घलवा दी, दरी बिछवा दी, उनके ऊपर चादर बिछवा दी, और पाणी के मटके भरवा के धर आया, एक टैंकर पाणी का भरवा के उड़ै खड़ा कराया। और साग सब्जी आला तै कह दी थी? साग सब्जी आला सारा टेंडर हलवाई का है, जै इतनी सी भी कमी पाई ना, फिर देख तू क्या हाल होगा उनका। एक अठन्नी भी कोन दूं, पहली कह दी थी अगला ती मन्ने। समझा दिए ना वो बढ़िया तरीके से भाई, एक एक चीज बढ़िया बना दी और कल ना किमे दिक्कत आ गई तो अच्छी बात नहीं होगी। ठीक सै। हाँ, और पाणी पूणी के टैंकर टूंकर सारे सारी खड़े हैं ना? सारी व्यवस्था होगी उड़ै, टेंशन ना ले। टेंशन लेने की है ना, वा लिया कर। तन्ने न्यू सुन, बरात में है ना, चार पांच आदमी इसे आओगे जो दारू पी रहे, हर काम ने बिगाड़ेंगे वे। मेरे कन फोन आ लिया उड़े ते। तो देख लियो, मैं अपना आप उनने लगा दियो तो यार बस की दो चार की ड्यूटी, वो अपना आप संभाल जाएंगे उनने। ठीक सै? इतना अलग अलग ना चाल, लागन हो ले, ढंग धर ले। भाई मेरी सुन, वो के नाम सै, जनरेटर में तेल तूल घलवा दिया। कोनी जा लाइट, फुल भरवा रखा जनरेटर भी मन्ने। क्या मैं धर दिया, मैंने बुआ ना भूत। भाभी। सारी बात। ले इसमें माला है, ठा के धर दिए। कौन सी माला? और टेम के ऊपर हाथ सारे राखिए, इस तरह वाली चीज पाया ना करे। फिर ये फूल वाली माला तू ले आया, तो छोरा वाले ले आया करे। अगला ने कोनी मिली उड़ै बाजार में, फोन करया था, न्यू बोल्या हम रुपये दे देंगे, लिया। मैंने नारियल मंगवाया था। नारियल इसमें, अरे और जो फेरा पचाना का सामान है ना, वो भी है। ठीक है, भीतर धर दे। ले ये भी घाल। एक बार मैं पूजा ने और दिखा दूंगी, उसका घणा चा चढ़ रहा था, मेरी माला किसी का आऊंगी ब्याह की। सारा काम सुथरा करना है भाभी, एक के लाडो खोडो बाणा म्हारा। देवर, चिंता ना करे बिल्कुल भी, नू मान ले तू, मैं तो 10-10 मिनट में उसने नू बूझूं हूँ, और भी किमे जरूरत है तने, किमे इसी कमी लाग रही है, अगर मेरे ब्याह में या चीज़ ना हुई तो भाई भी बता दे, मैं तेरे भाइयां का कानां में का काढ दूँ। पर वा नू कह ना भाभी, सारा काम सुथरा कर रखा है। पूजा तै कह दिए, किसे चीज की भी, किसे ढाल तै कोई टेंशन लेने की जरूरत नहीं है। और रही बात रुपया की, एक 10-10 की गड्डी दे दिए उसने, दो 50 की दे दिए, आगे जाओगी तो उसने जरूरत पड़ेगी नेक। हाँ, जरूरत तो पड़ेगी। और दो 50-50 की गड्डियां में काम कोन चाले, एक 500 की गड्डी भी देनी पड़ेगी। गड्डी ना तो नू है, 15-20 नोट तो देने पड़ेंगे। आधी गड्डी धरी है मेरे कने फ्रेश वाले नोटां में, 500-500 की, वा भी दे दिए उसने। हाँ, क्योंकि नू मान ले उड़ै देवर के नेग हो जाए, ननदां के भी हो जाए, फिर फूफा सर कईयां तै नू मान ले 100 तै घाट तो के दे। कित बैठी, भीतर है के वा? हाँ, भीतर है। वो है तैयार पार्लर में? ना, पार्लर में ना भेजी। तने बेरा ना उसका दिक्कत हुई थी एक बार, वा दो चार दिन पहला गड़बड़, जब म्हारे बाहर तो काढनी बंद कर रखी है। और हाँ, इब तू जाइए भी ना, देखती रोण लाग जाएगी। हाँ, कच्चा मन उसका। अच्छा, उसका, तेरा कोन्या, देखिए तेरी आँख इब्बे पाणी भर आया। कोई ना कुलदीप। हाथां पर राखी भाभी, शुरू तै लेके आज ती हमने म्हारी बात। अरे मन्ने के बेरा कोन्या तू इसी बात करण लाग रहा। मेरा कालजा पाट ग्या हो सोचूं जद। क्यूकर विदा करांगे, क्यूकर भेजांगे? सुन, माँ ने जरूर समझा दिए, न्यू कह माँ उसका आगे चालदी आणी रोइए ना, ना तो सारे रास्ते रोंदी जाओगी वा भी फिर। किसे का वो है, मन ना डट्या करे, रोस तो सब ना हो कुलदीप, नू कोई डटे डट्या करे। और कोई बात ना, नू कहा करे, विदाई पर भी रोना एक सूण होया करे। और दुल्हन भी जब तक रो, जब तक गांव की सीम पार ना हो, गांव की सीम पार होंदी है, चुप हो जा। ठीक सै भाभी। मैं भी तो विदा होके आई थी, मैं के कम रोई थी अपने घर ने, पर भाई बात सै गाम तै बाहर लिकड़ती है, चुप होगी। इतना टाइम कोनी, बरात आण का मैं है, तैयारी कर ले। और तू लत्ते तो पहर ले, के पहरे हांडण लाग रहा? पहर रखे हैं, मन्ने कौन सा दूल्हा बनना है? फिर भी मैं वो ब्लेजर काढूं, ले जिए तावला जा, हाथ मुँह धो आ। ठीक सै, मैं फिर। कित गई पूजा? आड़े तो थी, मेरे कमरे में भी कोन्या, आड़े भी कोन्या। छात पे फेर तो ना चली गई? माला। पूजा, के करण लाग रही तू यो? माँ! बचाओ! बचाओ! माँ! बचाओ! हमने मानी कोनी उस टाइम पे, इसका इलाज हो जावा ना, तो आज यो दिन ना देखना पड़ा ना, इसकी जान बच जांदी। या मानी भी हो, एक घोड़ी रही है घर में। मेरी बेटी का कही थी मैंने, अक सै इसका किमे न किमे। पाली पुली छोरी हाथ तै गई। माँ, मैं भी उस दिन कहूँ थी थारे तै, अक माँ कोई मरोड़ा माणस बतला जा न्यू खड़ा होके, तो वा छोटी बात कोन्या, एक बार दिखा लो इसने। ए मन्ने के बेरा थी। ए मेरी बेटी क्या कर ले जी मैं। लेकिन थारी सोच या थी, बस ब्याह तै घाल देंगे। और आगे छोरी, छोरी धोरै फिर मन्ने के बेरा या। हरियन देख ले, उस दिन तू न्यू कहता था, किमे कोनी होंदा। बेटा, सब किमे होवै सै। मान्नै तो हो, धरती पे सारी चीज सै बेटा। ए मन्ने न्यू ताने देवेंगी मन्ने। हाँ, राम तै मिलण जा रही है, आ जाएगी उल्टी। भारद्वाज फिल्म्स के सभी दर्शकां नै भारद्वाज फिल्म्स टीम की तरफ तै हाथ जोड़ के प्यार भरी मीठी मीठी राम राम। राम राम। इस कहाणी के माध्यम तै हम यो समझाणा चाहवां थे कि अगर धरती पे भूत है तो प्रेत भी है। मतलब काफी न्यू हो जाए कि अंधविश्वास है, नेगेटिविटी, कुछ नहीं होती, लेकिन सब चीज हो है। हाँ, जरूरी नहीं होता भाई कोई किलकी मारे, कोई सिरे घुमावे या उसके अंदर कोई चिल्ला के बोले, ये सब चीजें जरूरी नहीं होती। बहुत सी नेगेटिविटी इसी हो है जो शरीर के अंदर चुपचाप बैठी रहे, मतलब गुप्त एकदम, वे अंदर ही अंदर शरीर नै खाए जावें और फिर वे उसे रास्ता पे उस इंसान नै ले जाएं जिस रास्ते तै वे खुद बर्बाद हुई हैं या खुद उनकी मौत हुई है, जैसे पूजा के साथ होया इस कहाणी में। और परिवार नै किसे नै बेरा नहीं, और पूजा मन मन में घुटती जा रही है। और हम पूजा को अच्छे जाणते हैं, पूजा ठीक है। बिल्कुल, सबसे बड़ी बात ये है कि अगर कोई भी मरे हुए इंसान उस इंसान से बात कर रहा है तो वा कोई नॉर्मल बात कोनी। अगर वो घर में 100 आदमी और 100 में तै एक तै बात कर रहा है तो इसका मतलब वो नॉर्मल बात नहीं है भाई। उस बात पर हमने ध्यान देना चाहिए था, और अगर ध्यान देते तो उस कहाणी में पूजा की जान बच जाती। तो ये किसी के साथ रियल भी हो सका है, या तो हमने सिर्फ एक कहाणी दिखाई है, लेकिन अगर असल में भी कभी कुछ ऐसा हो जा तो जरूर भगवान का सहारा लेना चाहिए।